तो हेलो गाइस, स्वागत है मेरे यूट्यूब चैनल सूरज डहरिया प्रोडक्शन में। तो आज हम आए हैं मुंगेली के गार्डन। देख सकते हैं गाइस, कितना प्यारा व्यू है यहाँ का। देख सकते हैं गाइस, इधर अभी जस्ट ओपन हुआ है यहाँ, फिर दिखाते हैं आगे का सीन भी। देख सकते हैं गाइस, कितना प्यारा नज़ारा है। ब्लॉग स्टार्ट करना चाहत हव, त आप मन के सपोर्ट के ज़रूरत हे मोला। तो आप मन ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करहू, त मैं अपन लाइफ के स्टाइल, रहन सहन, मैं किस प्रकार, मैं क्या डेली सुबह से शाम तक और अपने जीवन में, अपने संघर्ष के बारे में आप लोगों के बीच शेयर करूँगा। तो आप सभी लोगों की सपोर्ट की ज़रूरत है दोस्तों। ये मेरा तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर फर्स्ट ब्लॉग मा। तो आज से मैं ब्लॉगिंग स्टार्ट करना चाहत हूँ, तो आप मन के सपोर्ट के मोला ज़रूरत है। त मैं आप सब झन ला बता दूँ कि मैं किस प्रकार के ब्लॉग मैं आप मन के बीच प्रदान कर सकत हूँ। सबसे पहली मैं आप मन ला अपन आज जानकारी दे दऊँ कि मोर नाम सूरज कुमार डहरे हे और मैं मुंगेली जिला के एक छोटे से गांव ग्राम झिटकनिया में रहता हूँ। तो मैं आप सभी को बता दूं कि जैसे कि मैं एक गांव में रहता हूं, तो मैं आप लोगों को गांव के जिंदगी और गांव की सुकून और गांव में किस प्रकार आपस में भाईचारे की तरह रहते हैं, गांव की देसी जानकारी आप सभी के बीच शेयर करूंगा। तो आशा है कि आप सभी लोग मेरे इस ब्लॉग चैनल को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करेंगे। तो आप सभी लोग ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करेंगे, वैसे ही आप लोगों के बीच वीडियो शेयर किया जाएगा। तो धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।